1 2 3 4 सा रे ग म प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ध नि सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ध नि सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ध नि सा नि ध प म ग रे सा 1 2 3 4 सा रे ग म प म ध प सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ग म सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प म ध प सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ग म सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प म ध प सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म प ग म सा नि ध प म ग रे सा 1 2 3 4 सा रे ग म प ग म प प ग म प ध नि ध प म ग म प ग म ग रे सा सा रे ग म प ग म प प ग म प ध नि ध प म ग म प ग म ग रे सा सा रे ग म प ग म प प ग म प ध नि ध प म ग म प ग म ग रे सा 1 2 3 4 सा नि ध नि ध प ध प म प प ग म प ध नि ध प म ग म प ग म ग रे सा सा नि ध प ध प म प प ग म प ध नि ध प म ग म प ग म ग रे सा सा नि ध प ध प म प प ग म प ध नि ध प म ग म प म ग रे सा 1 2 3 4 सा सा 1 2 3 4 सा सा नि ध नि ध प ध ध प म प प ग म प ध नि ध प म ग
म पा ग म ग रे सा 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 नि ध पा ध पा म पा पा ग म पा ध पा म ग म पा ग म ग रे सा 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 नि ध पा ध पा म पा पा ग म पा ध पा म ग म पा ग म ग रे सा 3 4 सा रे ग रे ग ग म पा म पा ग पा ध म पा ध पा ध नि ध पा म पा ध पा म ग रे सा सा रे ग रे ग ग म प म प ध प ध म प ध प ध नि ध प म प ध प म ग रे सा सा रे ग रे ग ग म प ध ध म प ध नि ध प म प ध प म ग रे सा 1 2 3 4 सा रे ग म पा पा ध ध पा म म पा ध नि सा सा नि ध पा सा नि ध पा म ग रे सा सा रे ग म पा पा ध ध पा म म पा ध नि सा सा नि ध पा सा नि ध पा म ग रे सा सा रे ग म पा पा ध ध पा म म पा ध नि सा सा नि ध पा सा नि ध पा म ग रे सा